बलौदाबाजार के सीमेंट कारखाना म दुर्गंध के शिकायत के बाद कलेक्टर ह जारी करिन हावे नोटिस। प्रबंधन ले उचित इंतजाम के मिलिस हावे आश्वासन। निर्देश के पालन नइ होए से करे जाही कानूनी कार्रवाई, ये कहना हावे कलेक्टर के। बलौदाबाजार के कलेक्टर ह जिला प्रशासन डहार ले जारी नोटिस के बाद वहां संचालित श्री सीमेंट प्रबंधन ला एक नोटिस जारी करके दोबारा उनखर से ये जानकारी हासिल करे बर प्रयास करिस हे कि यहाँ कोई ऐसे विस्फोटक पदार्थ के इस्तेमाल नहीं करे जात हे। ये संबंध में संयंत्र के प्रबंधन डहार ले जवाब दे गे कि फिलहाल यहाँ विस्फोटक सामान के इस्तेमाल नहीं करे जात हे और कोई भी अल्टरनेट फ्यूल रॉ मटेरियल के उपयोग भी यहाँ नहीं होवत हे। ये नोटिस में ये भी पूछे गे हे कि वहाँ आसपास स्कूल में पढ़ने वाला बच्चा मन ला कई बार दुर्गंध के सामना करना पड़थे। एखर सेती संयंत्र में ऐसे कोई भी प्रकार के रासायनिक सामान के इस्तेमाल झन करे जाए, जेखर से बच्चा मन के स्वास्थ्य के ऊपर विपरीत असर पड़े के खतरा हो। इस संबंध में कलेक्टर दीपक सोनी ह संयंत्र के प्रबंधन ला चेतावनी देते हुए किहिन हे कि यदि सरकार के नोटिस के बाद भी या प्रशासन के निर्देश के बाद भी संयंत्र के प्रबंधन डहार ले ऐसे कोई सामान के इस्तेमाल करे जाही, तो ओखर खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।